यजमानसह कुटुम्बानां क्षेमस्थैर्यधैर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्यवृद्ध्यर्थं सत्सङ्गानुवृद्ध्यर्थं संकल्पिता काशीक्षेत्रे कार्तीकपौर्णमी महापुण्यकाले महादिवसे संकल्पित कार्तीकमास अंतर्गत लक्ष्मीदेवता अनुग्रह कटाक्षफलसिद्ध्यर्थं यजमानस्य गृहे शुभकार्यता परंपरा फलसिद्ध्यर्थं लक्ष्मीदेव अनुग्रह सदफलसिद्ध्यर्थं लक्ष्मीदेवता अवनाख्यं कर्म करिष्ये। अस्य यजमानस्य सुप्रसगोत्रोद्भवस्य श्रीनिवाचार्यनामधेयस्य पद्मावतीनामधेयस्य साई हर्षनामधेयस्य गुणश्रीनामधेयस्य केदार ईश्वरनामधेयस्य अर्धगोत्रोद्भवस्य समपद्मनामधेयस्य महिकानामधेयस्य रुचिनामधेयस्य लक्ष्मणराजशेखरनामधेयस्य कुन्मुन्नामधेयस्य रातिकनामधेयस्य गौतमगोत्रोद्भवस्य रामकृष्णचन्द्रनामधेयस्य राधामणिनामधेयस्य हरदगोत्रोद्भवस्य शरद्विश्वनाथनामधेयस्य अमृता विश्वनाथनामधेयस्य रोहन्नामधेयस्य श्रुतिनामधेयस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य महावीरनामधेयस्य अर्चनागुप्तनामधेयस्य औरवनामधेयस्य आध्यनामधेयस्य मार्कण्डेयगोत्रोद्भवस्य श्रीनिवासरावनामधेयस्य योगितानामधेयस्य अनन्तिकानामधेयस्य अमूल्यानामधेयस्य नागश्रीदेवीनामधेयस्य मौनिकानामधेयस्य पुप्पाललोकतेज नागुलगोत्रोद्भवस्य पुप्पाललोकतेजनामधेयस्य साहितेजश्रीनामधेयस्य लैरानामधेयस्य भरतगोत्रोद्भव संदेशशर्मनामधेयस्य अमरनाथनामधेयस्य भरत भास्कर नाग वेंकट सत्यनारायणनामधेयस्य धनलक्ष्मीनामधेयस्य वेंकटपवनकुमारनामधेयस्य वेंकटसूर्यकार्तिकेयनामधेयस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य कल्याणरामनामधेयस्य वेंकटनागश्राविनामधेयस्य तुषारनामधेयस्य दहितेनामधेयस्य नवद्वसगोत्रोद्भवस्य सूर्यप्रकाशनामधेयस्य सीतारामनिर्मलनामधेयस्य भरद्वाजगोत्रोद्भवस्य वेंकटसत्यविश्वनाथशर्मनामधेयस्य वेंकटरमणीनामधेयस्य वेदनागेश्वरनामधेयस्य वेंकटसत्यमीनाकिरणनामधेयस्य कौणसगोत्रोद्भवस्य रमेशबाबुनामधेयस्य योजनामधेयस्य मीनाक्षी श्रीहासिनीनामधेयस्य भगवत्रोद्भवस्य दिलीपकुमारनामधेयस्य जोगुलामफनीनामधेयस्य वासुसङ्कल्पनामधेयस्य विभूतिनामधेयस्य वनसल्लुतनामधेयस्य सौन्दर्यनामधेयस्य ईश्वर यदार्थनामधेयस्य कौणसगोत्रोद्भवस्य प्रह्लादनामधेयस्य देवीनामधेयस्य श्रीवत्सगोत्रोद्भवस्य वेंकटमणिसम्पत्नामधेयस्य वेंकटनागसुधीनामधेयस्य हरिकानामधेयस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य प्रेमचन्द्रनामधेयस्य कुन्दरनामधेयस्य कामेश्वर अमर्त्यानामधेयस्य समरनामधेयस्य मौद्गलगोत्रोद्भवस्य विक्रमकुमारनामधेयस्य मौनिकानामधेयस्य वेदांशनामधेयस्य राघवनामधेयस्य कौस्तभगोत्रोद्भवस्य श्रीनिवासुब्रह्मण्यविश्वनाथप्रशान्तनामधेयस्य नागवेंकट रुक्मिणी गौतमीनामधेयस्य अनघानामधेयस्य औरिहीनामधेयस्य मणिनामधेयस्य साण्डसगोत्रोद्भवस्य वेंकटरमणस्वामिनामधेयस्य काश्यान्नपूर्णामधेयस्य मृदुनामधेयस्य यश्वेता लक्ष्मीनारायणप्राणस्नामधेयस्य सुन्दरसगोत्रोद्भवस्य श्रीनिवासनामधेयस्य रेणुकानामधेयस्य नागवेंकट साई महेशनामधेयस्य आत्रेयसगोत्रोद्भवस्य सोमराजसोरंपुडिनामधेयस्य अश्विनीनामधेयस्य श्रीचक्रनामधेयस्य देवाराध्यनामधेयस्य गोपालकृष्णहनुमन्तरावनामधेयस्य कनकदुर्गानामधेयस्य गौतमसगोत्रोद्भवस्य सत्यवतीनामधेयस्य गौतमसगोत्रोद्भवस्य जनार्दनरावनामधेयस्य नागलक्ष्मीनामधेयस्य साण्डसगोत्रोद्भवस्य बालसुब्रह्मण्यनामधेयस्य हरितनामधेयस्य मारुतिशिवगोपालनामधेयस्य कौण्डसगोत्रोद्भवस्य प्रसादनामधेयस्य रामकुमारनामधेयस्य सूर्यनारायणनामधेयस्य कल्याणनामधेयस्य वन्यानामधेयस्य शेषगिरिनामधेयस्य अभिप्सानामधेयस्य कुत्सगोत्रोद्भवस्य वेंकटगौरीफणिकुमारनामधेयस्य वेंकटरमणीनामधेयस्य वेंकटश्रीनामधेयस्य वेंकटगौरीसूर्यनागसाय साई नरसिंहओमनामधेयस्य अर्धसगोत्रोद्भवस्य गौरीशंकरनामधेयस्य वेंकटसत्यवतीनामधेयस्य वेंकटसीतारामचन्द्रनामधेयस्य वेंकटलक्ष्मीरमणीनामधेयस्य श्रीरामनीतिनामधेयस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य अनिलकुमार जयगन्तनामधेयस्य रामलक्ष्मीदेवीनामधेयस्य अनिरुद्ध ईश्वरनामधेयस्य आदित्य ईश्वरनामधेयस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य पद्मावतीनामधेयस्य वेंकटसत्यसूर्य शंभुप्रसादनामधेयस्य मल्लीश्वरनामधेयस्य शिवगोत्रोद्भवस्य आर्एस गुरुवुलनामधेयस्य आर्एसएस कार्यकर्तृनामधेयस्य महावीरविद्यानिकेतनकुटुम्बनामधेयस्य संस्कृत पाठशाला कुटुम्बनामधेयस्य भरद्वाजगोत्रोद्भवस्य कल्याण चक्रवर्तीनामधेयस्य नागलक्ष्मी लता स्रवन्तीनामधेयस्य देवापुरनामधेयस्य हरदगोत्रोद्भवस्य श्री सीतारामचन्द्र आदित्यनामधेयस्य कौण्डसगोत्रोद्भवस्य उदयकिरणनामधेयस्य वीरेश्वर वैहान्नामधेयस्य काङ्कणसगोत्रोद्भवस्य सूर्य सीतारामकृष्णनामधेयस्य पण्डितचक्रगोत्रोद्भवस्य काशीविश्वनाथनामधेयस्य प्रशान्तनामधेयस्य श्री सन्तोषकार्तिकेयनामधेयस्य भारतगोत्रोद्भवस्य सूर्यकान्तनामधेयस्य भारतगोत्रोद्भवस्य नागभूषणशर्मनामधेयस्य भारतीनामधेयस्य लक्ष्मीनाथप्रियनामधेयस्य लक्ष्मीसरोजनीनामधेयस्य भारतगोत्रोद्भवस्य वेंकटेश्वरनामधेयस्य वेंकटजयलक्ष्मी विजयलक्ष्मी नागभवननामधेयस्य वेंकटसूर्यनारायण नागसाई अभिप्सानामधेयस्य अभिनवनामधेयस्य कौण्डसगोत्रोद्भवस्य वेंकटसीतारामसहस्रनामधेयस्य दुर्गानामधेयस्य काश्मीरगोत्रोद्भवस्य वेंकटेश्वरनामधेयस्य पद्मजनामधेयस्य मानसनामधेयस्य महतीनामधेयस्य आदर्शनामधेयस्य अभयनामधेयस्य अन्नपूर्णामधेयस्य भारतगोत्रोद्भवस्य वेंकटश्रीशिवकुमारनामधेयस्य नागज्योतिनामधेयस्य वेंकटश्रीगिरीशनामधेयस्य अनितलक्ष्मीनामधेयस्य भारद्वाजगोत्रोद्भवस्य शिवप्रसादरावनामधेयस्य पैपालगोत्रोद्भवस्य प्रभाकरनामधेयस्य हिमवतीनामधेयस्य समरचन्द्रनामधेयस्य श्रावणीनामधेयस्य दिहाचन्द्रनामधेयस्य यशचन्द्रनामधेयस्य सिंहाचलगोत्रोद्भवस्य सन्दीपनामधेयस्य लक्ष्मी शिवचन्द्रनामधेयस्य गगनश्रीनिकेतनामधेयस्य कौणसगोत्रोद्भवस्य अन्नपूर्णामधेयस्य श्रीशिवात्मिकानामधेयस्य पराशरगोत्रोद्भवस्य वेंकटाशीषनामधेयस्य
साई ललितानामधेयस्य साई नागवाग्देवी नामधेयस्य विभाषिणीदेवी नामधेयस्य कौशिकगोत्रोद्भवस्य रामकृष्णनामधेयस्य कनकदुर्गानामधेयस्य पावनीनामधेयस्य वेङ्कटफणि कपिलसायिषनामधेयस्य भरतगोत्रोद्भवस्य क्षत्रि जयराज उपेन्द्रसिंहनामधेयस्य राधानामधेयस्य सह कुटुम्बानाम् अल्लुत्तरगोत्रोद्भवस्य मनोजकुमारनामधेयस्य अजितनामधेयस्य गुणसाई ऋत्विकनामधेयस्य वीरनामधेयस्य सेवसगोत्रोद्भवस्य वेङ्कटवरलक्ष्मीनामधेयस्य वंशेकृष्णनामधेयस्य सुधापावनीनामधेयस्य वीरसुधाकरनामधेयस्य श्री काव्यपीरेनामधेयस्य भरद्वाजगोत्रोद्भवस्य कृष्णचैतन्यनामधेयस्य साई कीर्तननामधेयस्य वेणुमाधवनामधेयस्य जयन्तीनामधेयस्य जयन्तीनामधेयस्य शरच्चन्द्रनामधेयस्य साई समीरनामधेयस्य श्रीरथगोत्रोद्भवस्य सुब्रह्मण्य आत्यनामधेयस्य वसुन्धरा आत्यनामधेयस्य पर्वतगोत्रोद्भवस्य मनीष मोहन नायरनामधेयस्य दिव्यमनीष नायरनामधेयस्य आद्यमनीषनायरनामधेयस्य पर्वतगोत्रोद्भवस्य वेङ्कटरत्ननामधेयस्य कौण्डगोत्रोद्भवस्य विश्वनाथनामधेयस्य मीनाक्षीनामधेयस्य सुवीक्षितनामधेयस्य दक्षितनामधेयस्य पुष्पावतीनामधेयस्य नागुलगोत्रोद्भवस्य दुर्गारामधेयस्य सुनीतनामधेयस्य श्रावणकुमारनामधेयस्य तापेलगोत्रोद्भवस्य दमयन्तीनामधेयस्य कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीदा श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी
कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये
कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः स्वाहा एकं द्वे त्रीणि चत्वारि पञ्च षट् सप्त अष्टौ नव दश एकादश द्वादश ॐ संस्तते अग्ने समिधः सप्तजिह्वा सप्तऋषयः सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्राः सप्तधान्तायुक्ति सप्तयोनिरावणस्वाघटेन स्वाहा अग्नये सप्तवदैरन्नमः पूर्णाहुतिमुत्तमां जुहोमि सर्वं वै पूर्णाहुतिः